ये मो फ्रेश हो ब्रश करके आईटी मो माँ कखार पिला नहीं आसी हम बोली मत भोक कला जाऊँ बिस्कुट खाईदेवी माँ ये तार ताटिया सफा कर व्यस्त बाबा चाह करके थोई जाके आसे बाटी नहीं आसली चा छंका भी नहीं आसली चाटा टी छाणी दिए तापर बिस्कुट पकई दिए आ दु चार्टा पकई दिए बिस्कुट सकाळु चकुड़ी खाइबार जो मजा आगक आगक जाऊँगी इंद्रदुम्न तेणु जो जाऊँगी बिलेश्वर महादेव Oh my god. Uh-oh. ये मो पानी नहीं जाऊँगी टे पाहाच धोईदेवी सकाल टाइमटा पानी मारिक रखीदिए तापर नहीं धोयापी होगला मोर पानी मरा अभी पाहाच धोईदबा कहीं सका माँ कहती बाहर धोइले सुख समृद्धि सब हुए केते दूर सत केते दूर मिछ मु तो जानी किंतु सब बेले बाहर घर धोइबा समस्त घरे आम देखी आसचु आमर भी यहाँ हुए माँ कहूँ मैंने निहाती ठीक कहते मो घर दीटा पाहाच आउ दीटा दुआर मुह गोटे तो आपड़ देखिले यहाँ हूँ आम पछ दुआर मुह माने जो पटे आम सब बेले काम दाम करूँ तो से पाहाचटा भी टिके धोईदबा निहाती दरकार तो आम एपटे भी मुझे धोई दिए यहीपटा जो जंगल देखुं जंगल नुहे वर्षा दिन एमती हो तो कहीं कहबेनि जे घर सफा रखुना बोली एबे सब धुआ धुई टिके कर दिए आम पाहाचटा धुआ धुई सरीगला तापर मु सफासफी करके भीतर को जीवी ये मोर हो गला धुआ हो गला देखी पारे मु गाधे आसी सारे जस्ट गाधे आसली माँ पूजा कर सारी आठी पूजा कर देखो चौरा पूजा सरला आसब घर को आसिक सब सजा सजी करके आसब खाइब तापर
ଗାଧୋଇକି ଆସି ସାରିଛି। ଏବେ ରୋଷେଇ ବସେଇବା। ଭାତ ପାଣି ବସେଇଛି, ପାଣି ଫୁଟିଗଲେ ଚାଉଳ ପଡ଼ିବ। ଦେଖିପାରୁଥିବେ ମା ସେତେବେଳେ ଆଣିଥିଲେ ଫୁଲ, ଆଣିଥିଲେ ଯେଉଁ କଖାରୁ ଫୁଲ ଆଣିଥିଲେ। ଆଜି ବରା ହେବ। ବରା ପାଇଁ ବଟା ହେବ ଚାଉଳ, ରସୁଣ ପଡ଼ିବ, ଲଙ୍କା ପଡ଼ିବ, ତାପରେ ତ ଆମେ ବାଟିକି ଥୋଇଦେବା। ବାଟିକି ଥୋଇ ସାରିଲା ପରେ ମା ତାର କରିବ। ସବୁ ଯୋଗାଡ଼ିକି ଥୋଇଦେବା। କଖାରୁ ଫୁଲ ମା ସକାଳେ ଭାବିଲେ, ପୁଣି ଆଣିଛନ୍ତି ପସାରୁଣୀ ପତ୍ର। ଦେଖିପାରୁଥିବେ ପସାରୁଣୀ ପତ୍ର, ଦେଖନ୍ତୁ ପସାରୁଣୀ ପତ୍ର। କହିଲା କ'ଣ ପସାରୁଣୀ ପତ୍ର ବି ପିଠା ହେବ? ମୁଁ ତ ଜାଣିନି। ସିଏ କରିବ ପିଠା, ମୁଁ ଦେଖିବି ଆଉ ଖାଇବି। ମତେ ତ କିଛି ଜଣା ନାହିଁ ନା, ମତେ ଖାଲି ଖାଇବା ଜଣା ଅଛି। ସବୁ ରୋଷେଇ ଜାଣିଛି, ହେଲେ ଆକୁ ପିଠା ହବା ଜାଣିନଥିଲି। ଆଜି ଶୁଣିଲି ତା କଥା, ମାନେ ତା ପାଟିରୁ ଶୁଣିଲି ଆଜି ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍। ତ ଚାଲନ୍ତୁ ଆକୁ ବି ଧୋଇଦବା। ଚାଲ ନେଇଗଲି ଗୋଟେ ବେଲାରେ। ଏବେ ଧୋଇଦବା, ଭଲସେ ଧୋଇଦେବେ। ପୋକ ଲାଗିଥିବ ଘରେ, ଭଲସେ ଧୋଇଦେବେ। ଧୋଇଦେଲି, ତାକୁ ଥୋଇଦେବ। ଏବେ ଚାଉଳ ଅଛି ବଟା ହେବ। ଚାଉଳକୁ ବାଟିକି ତାକୁ ରଖିବା। ଆଗେ ଆକୁ ଗଡ଼େଇ ଦେବା, ନହେଲେ ଗୁଡ଼ି ଗଲେ କାଚ ଲାଗିବ। ଚାଲ ସରିଲା। ଆମେ ଗ୍ରାଇଣ୍ଡର ନେଇଯିବା। ସେଇଠି ଥୋଇଥିଲେ ମୋତେ ଦେଖାଗଲାନି।